भद्रक जिला चांदबाली विभिन्न स्थान में कालबैशाखीर कराल तांडव वर्षा बिजुली सांगक कुआपथर माड़। यह कुआपथर माड़े परिबा चाषी और धान चाषी मानकर व्यापक क्षयक्षति होइछि। कुआपथर जोगु आजबेस्ट घर भांगा सहित यह कुआपथर गुड़िकर ओजन पाखापाखि 500 ग्राम। सूचना योग्य चांदबाली ब्लॉक अंतर्गत माधवपुर ग्राम पंचायत बड़सिंहपुर बंगालीपड़ार जड़े युव परिवार चाषी मनोज दास 1 एकर जमी में कलरा काकुड़ी तरबुज कखारू भेंडी शाग आदि बहु प्रकार परिबा चाष करथिले। हेले कालबैशाखीर कराल तांडव और दोहागु तुहा कुआपथर माड़े उजुड़ी जाइछि। चिंतार भांगी पड़िछन्ति युव चाषी। सरकारी सहायता पाई निवेदन करिछन्ति। भद्रक जिला चांदबाली विभिन्न स्थान में कालबैशाखीर कराल तांडव वर्षा बिजुली सांगक कुआपथर माड़। यह कुआपथर माड़े परिबा चाषी और धान चाषी मानकर व्यापक क्षयक्षति होइछि। कुआपथर जोगु आजबेस्ट घर भांगा सहित यह कुआपथर गुड़िकर ओजन पाखापाखि 500 ग्राम। सूचना योग्य चांदबाली ब्लॉक अंतर्गत माधवपुर ग्राम पंचायत बड़सिंहपुर बंगालीपड़ार जड़े युव परिवार चाषी मनोज दास 1 एकर जमी में कलरा काकुड़ी तरबुज कखारू भेंडी शाग आदि बहु प्रकार परिबा चाष करथिले। हेले कालबैशाखीर कराल तांडव और दोहागु तुहा कुआपथर माड़े उजुड़ी जाइछि। चिंतार भांगी पड़िछन्ति युव चाषी। सरकारी सहायता पाई निवेदन करिछन्ति। भद्रकରୁ प्रभाकर बारिक रिपोर्ट जागृति लाइव मीडिया।